बैंकों करा रहे हैं पानी ना भरिया बस स्टेरिंग थले धक्का करता है। यार बड़ा टुटियां पईयां सारियां आ चमटा हुई आ पा देंगे नवी आप। सत श्री अकाल जी सारिਆਂ ਨੂੰ। ਗੱਡੀ ਆ i20 ਇਹਨਾਂ ਥੱਲੋਂ ਖੜਕਾ ਕਰਦੀ ਆ ਗਿਆ ਢਿੱਲੇ ਬਾਲ ਜਵਾਨਾ ਸਟੇਰਿੰਗ ਤੇ ਪਾਣੀ ਪਿਆ ਵਾ ਤੇ ਇਹਨੂੰ ਖੋਲਣਾ ਆਪਾਂ ਇਹਦਾ ਆ ਲਾਉਣਾ ਹਿੱਸਾ ਆ ਥੱਲੇ ਇਹਦਾ ਖੋਲਦੇ ਆ ਸਟੇਰਿੰਗ ਨਾਲੀ ਥੱਲੇ ਆਪਾਂ ਕਾੜ ਰਹੀ बैंकों करा रहे हैं पानी ना भरिया बस स्टेरिंग थले धक्का करता है। खोलते हैं अपन पानी में भरिया बस यार बड़ा टुटियां पईयां सारियां आ चमटा हुई आ पा देंगे नवी आप। उधरले सही थी ये आ दोनों खराब है पा देंगे दोनों नवे समान धोता चंगी तरह स्टेरिंग का आप भी सही है भी ठीक है कुछ भी सही है ये पे ही पा देना ओके आ हम आप कर देंगे फिट न बाल जो नवे पा देने आप दोनों स्पोर्टर रबड़ा हेड़ियाँ आप नवे पाते टुटे हुए थे दोनों की पाते चंगी तरह आप ਇਹਨੂੰ ਵੀ ਗਰੀਸ ਲਾ ਦੇਣਾ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ।
ਕੰਮ ਘੱਟ ਕਰ ਦੇਣਾ ਆਪਾਂ। ਬਹੁਤ ਲਾ ਦੇਣਾ ਆਪਾਂ। स्प्रिंग बना करना इधर ढल चेक करनी इतने आप इधर इधर विखाए ढल चेक ढल नहीं होनी चाहिए ढलना च होर टाइट कर देना ढल निकल गया हम जैकनेट कर देंगे अपन इधर कर इधर जैकनेट कर देंगे नहीं होती इधर सही है ना ओके इतना इधर आया नहीं प्ले होना चाहिए बूट बार ला देंगे अपन स्टेयरिंग कंप्लीट अपना ला देंगे अपन गार्ड भी देना चंगी साफ सुफ अपन फिट कर देंगे इतने चल ओके ला बोट भी के बोल्ट कर देने टाइट ना फिर सपोर्ट रड ला देंगे आ पई आ भी लोड़ा नवीं पा देंगे आप चलो भी करता वो भी करता नसरा खुला हो गया आप नवी आप कितना फर्क पै गया फिर पा नवी पत्ती थले ही वेख ला हम ला देंगे बोल्ट दे आप लग गया रोड़ा अवे गोलियां ठीक है दियां दोनों ही सही आवे आ बुश पाते आप दोनों आ भी टुटा वैसे आ भी
ਲਓ ਜੀ ਹੋ ਗਿਆ ਫਿੱਟ ਸਾਰਾ ਕੁਝ। ਆਪਾਂ ਗਾਡਰੀ ਲਾ ਦਾਂਗੇ, ਚਮਟੇ ਬਾਅਦ ਚ ਲਾ ਦਾਂਗੇ ਵਿੱਚ। ਤਾਂ ਲਾ ਦਿੰਦੇ ਆ। ਲਓ ਜੀ ਲਾਤੀ ਗਾਡਰੀ ਆਪਾਂ ਇਹ ਲਾ ਦਾਂਗੇ ਬੋਲਟ ਜੇ ਆਪਾਂ ਬੋਲਟ ਲਾ ਕਰ ਦਾਂਗੇ ਟਾਇਰ ਪਰ ਲਾ ਦਾਂਗੇ ਚਮਟੇ ਆਪਾਂ ਫਿਰ ਲਿੰਕਾਂ ਲਾ ਦਾਂਗੇ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਆਪਾਂ ਚਮਟੇ ਲਾ ਦਾਂਗੇ ਆ ਉਧਰ ਸਾਰਾ ਕੁਝ ਕੰਮ ਫਿਰ ਟਰੈਕਟਰ ਹੀ ਲੈ ਦੇ ਆਪਾਂ। ਓਕੇ ਆ ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਲਾਈਕ ਸ਼ੇਅਰ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ। ਧੰਨਵਾਦ।